जय जोहार संगवारी हो, आज बनाबो अमारी भाजी के साग। अमारी ढकेला ना थारी। जतके कस माला ले डारे जी, है ना जी, काकी सास, बड़ी सास, मामी सास अउ फूफू सास। बन्ने सुघर दिसे करके पान ला बढ़िया सुघर कूटी कूटी करके चिथ डारे जी, है ना जी। दिया डम डम ही तो डम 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 करत हे। अपन खाही त खाना नहीं देवय जी छुट्टी हा। हमर रही त लुक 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 करत हे। बन्ने सुघर दिसे करके पानी में रगड़ रगड़ के धो डारिहा जी, है ना जी। कराही तिप जही त जैसे करके भकले तेल ला डार दिहा जी, है ना जी। जैसे करके नान नान लमरी लमरी जम्मो ला डार दिहा जी, है ना जी। बन्ने असन भुरवा हो जही त जम्मो तीन पाँच ला जैसे डार के बढ़िया तोप दिहा जी, है ना जी। बन्ने असन लार बाटा हो जही त जैसे करके पत्ता ला डार दिहा जी। ओ माय गॉड, ये तो सीन हा गिर गया था। ओ my God, oh my God. बन्ने असन गल जही त हरदी अउ मिर्चा ला जैसे करके डार दिहा जी। ज्यादा झन डाल दिहा नहीं त हरदी नहीं, हरदी महक। बन्ने असन लोच्चा हो जही त जैसे करके पानी डार दिहा जी, है ना जी। गोहगोट नहीं डालना है। जैसे करके मन के तोप के चुरन दिहा जी, है ना जी। जानत तो हमर समस्या ला। हाँ गा ले बता। पातर गोरी कनी हही लोरे गा, हनी उनालो रे। रे माया तिरानी तो भुयालो तिरानी। अमारी भाजी, अमारी भाजी। ये साग बन के तैयार हो गे जी।